तो भगवान लीला रचे लगे, समय बीते लगे, तो द्वापर युग लगिस। अउ द्वापर युग लगिस हे ता, हे नी, देवकी, हाँ, माता देवक के ओकर बेटी, हाँ, उग्रसेन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उग्रसेन अउ देवक के दोनों झन भाई हे। उग्रसेन के पत्नी के नाम पवन रेखा, अति सुंदरी। हाँ, अउ पवन रेखा राजरानी हे। हाँ, राजा हे कोन? उग्रसेन। तो राज दरबार में उग्रसेन चल दिस। अउ पवन रेखा एक दिन सखी मन सान भ्रमण करे बर वाटिका म पहुंचे। तग शीतल मन सुगंध हवा चलत हे अउ चले लग गे, बिहनिया के बेरा हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलते चलते, चलते चलते घनघोर जंगल में पहुंचे। चलते चलते, चलते चलते घनघोर जंगल में पहुंचे हैं। ये बात हे तो भजन होथे, कम से कम ताली ल बजाव, अउ ताली ल बजाबे त हमू मन ला बने लागथे। कइसे? हाँ, मन आनंद हो जाथे, भजन हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पवन रेखा भ्रमण करे गे, अति सुंदरी पवन रेखा माता जी। अउ भ्रमण करत रहय ता उही जंगल में एक दुर्मलिक नाम के राक्षस भ्रमण करत रहय, दुर्मलिक। अउ आकाश मार्ग से आथे तो देख डारिस पवन रेखा ल गा, वो सुंदरता ल देख के आसक्त हो गे, अरे ये नारी अति सुंदरी हे, अगर मोला प्राप्त हो जाय। देख, तो मायावी हे दुर्मलिक राक्षस कथे, एकाएक तो मोला प्राप्त नइ होय। तब देखिस ते पत्नी काकर, उग्रसेन के, तो राजा के रूप बना लिस ओह। देखव, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उग्रसेन राजा के, अब वो जंगल में भ्रमण करत तिहां पहुंच गे। अब उग्रसेन के रूप ला बना के तब बिचारी धोखा हे, का करे? देखिस तो स्वामी, आप कइसे राजकाज ला छोड़ के? कहे लगे पवन रेखा, मैं आप ला महल में नइ पाएंव तो आपके प्रेम में मैं यहाँ तक आ गे हंव। देखव, हे नी, का जाने पति के सेवा करे लग गे, दोनों के प्रेम व्यवहार बन गे अउ गर्भाधान हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब असल में कबे तो दुर्मलिक नाम के राक्षस हे, हाँ, अउ चल दिस गा दुर्मलिक राक्षस, गर्भवती हो गे। कोन? पवन रेखा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे तो अइन शाम के आके देखथे तो राजा बइठे हे, महाराज, हे नी, आप मोला अकेली छोड़ देव, आ गेव, कहाँ से? कथे, वो वन से। अरे मैं तो गेच नहीं हूँ वन में। हाँ, बड़ा दुख होय लग गे। पति मोर देवता नइ गे, ते कोन हे? ये बात ला नइ बताइस। हाँ, उग्रसेन का करे, मने मन में घुटत हे, जोन पति कहिके मैं ओकर से, हाँ, प्रेम करे, ये कोन हे? मोर पति देवता तो घर से बाहर नइ गे। तो दुर्मलिक नाम के राक्षस हे, जे उग्रसेन के रूप बना के, हाँ, गर्भाधान हो गे काकर? पवन रेखा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लगे, गर्भ बढ़े लग गे। हाँ, समय बीतत हे, अब पवन रेखा के मन में दुख हे। ता बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। ये समय बीते लगे तो 7 महीना, 8 महीना, 9 महीना समय होइस हे, तब तो, हाँ, प्रसव आ गे गा। अब प्रसव होइस हे, तो दुष्ट विचार के जीव आत्मा इहाँ निवास करे हे ना, तो माता ला बड़ कष्ट होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ पैर फूल जाना, कई प्रकार के कष्ट, प्रसव में दर्द होना, ये चीज मन ह सब, हाँ, अनुभव होथे ये चीज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तो दुष्ट आत्मा के रक्त हे। हाँ, अउ प्रसव आइस ना, तो बड़ा कष्ट से, हाँ, पुत्र आबे करिस त अतका सुंदर नइ रिहिस, वो कुरूप हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे, आठे पाठे वो बाढ़े लग गे, तो ओकर नाम रखिन का कंस, कंस नाम पड़ गे, हे नी? अउ बालपना से ही दुष्ट विचार के रिहिस वो कंस। काबर वो तो राक्षस के अंश हे। अउ कुछ न कुछ तो प्रभाव पड़े पड़े। त बाल स्वभाव में लइका मन सल खेले त यमुना जी में, हाँ, स्नान करे जाय त उहचे कई झन लइका मन ला मार दिस, कई झन लइका मन ला डोब के मार दिस, कई प्रकार के दुष्ट विचार। अउ राजा के लइका हे, कई कोन कहे गा। समय बीते लगे त ओकर दुष्टता बढ़े लग गे, जवानी अवस्था आ गे, हे नी? तो जरासंध के दू झन बेटी सन में ओकर विवाह होइस। जरासंध के दो पुत्री रिहिस, ओकरे सन में कंस के विवाह कर दीन। समय बीते लग गे तो राजकुमार के पद में, हाँ, अब देवकी सज्ञान हे, उही ह सेवा करे पवन रेखा अउ उग्रसेन महाराज। बेटी बतो, असल में देवक के बेटी हुआ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सूरसेन अउ उग्रसेन, ये दोनों मित्र रिहिन, अउ सूरसेन के पुत्र के नाम बसदेव महाराज। तो बसदेव महाराज सन में ओकर शादी तय करिन, अउ तय करिन तो बराती आइन हे, बराती आइन तो सब संपन्न होइस विवाह, अउ संपन्न होइस त विदा करे के जुवार कंस कथे, मोर बहिनी ल मैं ओकर गंतव्य तक लेके जाहूं। कहिके रथ तैयार करिन, सीखे पढ़े घोड़ा, चिहो फर फर, कमर में तलवार, अउ जूता, बैजनी जूता पहिरे हे, हे नी, धोती पहिरे, बइठिस गा कंस घोड़ा खेदे बर, अउ दुल्ही दुल्हा पाछू में बइठे, देवकी अउ बसदेव, अउ चले लग गे रथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर पड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे भैया। पड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे भैया। मोर गर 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 घोड़ा दौड़ाना लागे रामा। मोर पड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे रामा। पड़ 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 घोड़ा दौड़ाते चले जात रहय तो बीच, हाँ, हे नी, इल्ली भांठा म आवाज आए लग गे। हाँ, आकाशवाणी होए लग गे। हाँ, अरे कंस, जेला तें लेगत हस बहिनी के विदा करे बर ना, ओकरे आठवां पुत्र तोर काल होही किहिस। ये तो लेटेस्ट न्यूज है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कमर से तलवार निकालिस कंस, कोन हे जो ये बानी बोलत हे? कहे लगे, आकाशवाणी हे कंस, हाँ, जेला बहिनी समझ के लेगत हस, ओकरे आठवां पुत्र तोर काल होही किहिस नी। तब तो कंस कथे, ना रहे बांस न बजे बांसुरी, त ये नारीच नी रही त कहाँ पुत्र रही कहिके निकालिस तलवार अउ देवकी के खींच के बाल ल पकड़ लिस गा। जइसे तलवार उठा हे तो बसदेव हाथ पकड़ लिस, महाराज, एला कन्यादान कर डारे हो, हे नी? अउ कन्यादान मोला करे हो तो पति बन गे हों, पति के, हे नी, कर्तव्य बनथे कि पत्नी के रक्षा करना, दुख अउ सुख में साथ देना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आप ला आठवां पुत्र से, हाँ, डर हे का? हे नी, मैं आठवां पुत्र ला आप ला सौंप दूं, कथे, हाँ, हाँ, उहाँ जाबे त कते पुत्र न कते पुत्र, तब चल मोर संग में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर राज में रहो तुमन, कथे, अब जो आज्ञा भाई, कहिके वापस हो गे। कइसे बेटी वापस लानत हे दमांद ला? हाँ, उग्रसेन बोलिस, बेटा, एला तो, हे नी, हम कन्यादान कर डारेन, अउ तें का लानत हस? हाँ, अइसे अइसे बात हे पिताश्री, अउ एला मैं अपन कैद खाना में रखहूं किहिस, तब तो ओकर उल्लंघन करिस गा। हाँ, तब वो राजा ल हथकड़ी लगवा दिस, दई ददा ल। अब हथकड़ी लगवा के अंदर जेल में करवा दिस। देखव, जे माता पिता गुरु नी माने ना, त भगवान घलोक ओकर साथ नी दे। त सबले बड़े देवी माता हे अउ सबले बड़े देवता पिता। त प्रातः काल उठ के रघुनाथा, प्रातः काल उठ के रघुनाथा, मात पिता गुरु नावहि माथा। मात पिता गुरु नावहि माथा। प्रातः काल उठ के रघुनाथा। प्रातः काल उठ के रघुनाथा। जे प्रातः काल उठ के माता पिता गुरु अपन ले बड़े प्रणाम करत हे, त ओ सबले बड़े सौभाग्यशाली। हव, त आजकल बड़ा विचित्र हे, बाई आथे तहन दई ल भुला जथे आदमी। बाई आगे त दई ल भुला गे, दई कहत रात दिन खांसत हंव बेटा, एको सूजी त लगा दे, रात भर में मर जाबे वो। साइकिल अभी पंचर हे, बिहनिया लेगहूं कहे। ओकर बाई ल कहन दे, चल न जी, वहां से आएंगे। हाँ, चल बइठ, रिंग टूटे त कहीं टूटे, देखे जाए। दई मर जाए त मर जाए, बाई फरमाइश पूरा हो जाए। अइसनो बेटा देखत हन, दई ददा मन चाहा बर तरसत हे, अउ बेटा बहू मन खोली म खुसर के खपुरी रोटी झड़कत हे। ओतकी जुवार रोथे महतारी, बेटा, बुढ़त काल के सहारा होही केहेंव रे, ते तो मोला चाहा बर तरसा डारत हस। अइसे कहिके रो दिस ना, त समझ जा, वो बेटा बहू जीवन सुंदर नहीं हो सके। अउ उसने बेटा मन दई ददा के सेवा नहीं करे, ते मन वहां चिकपिकी बांध के डोंगरगढ़ जात। चलो बुलावा आया है, माता ने, हव जा उड़न खटोला म झपाबे जा। 9 महीना तोल कोख में राखे, अपन प्राण ला सौंप के तोल पैदा करी, अपन नी खा के तोल खवई पियई, तेकर ते नी हो सके, त 9 दिन बर आहे तो दुर्गा दाई खोबे, वो दुर्गा दाई कथे, "गेट आउट रे, उधर जाबे" कहे। का बोलही वो? त डोलत नहीं हे वो, बोलत नहीं हे वो, डोलत। ये बीच में हवे ते मन ला बता दे। कइसे नहीं डोलत हे मन, पथरा के देवता हे का कथे? सब ला डोलना हे, हाथ ऊपर करना हे। त डोलत नहीं हे वो, बोलत नहीं हे वो, डोलत नहीं हे वो, बोलत नहीं हे वो, मोर पथरा के देवता बोलत नहीं हे वो। बड़ा सौ सौभाग्य हमर, हाँ, जे मुख्यमंत्री जी के प्रांगण में अतका बड़ कथा अउ जगन्नाथ महाराज के पावन पर्व, हे नी? अउ आप मन के सानिध्य, हव, ये तो का सादरी भाषा चलथे का? हव, सादरी चलथे, लेकिन छत्तीसगढ़ी चलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ज्यादा अंतर नहीं हे महाराज, अइसे कही कबो भोजन पोरसइया जाथे ते मन ला पूछथन, कइसे गोठियाथो जी सादरी में कही, त आज बतात रहिन, हव, ये तइसे त अंतर, एक कनी अंतर, हव, अब ओतकी में दू चार महीना रहूं ना, सब बोल बोल दूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, महाराज बतात रहिन हे, हमर साथ में आथे जाथे, वही ते बइठे। त अंबिकापुर वाला काली बतात रहिसे। त, हाँ, मिलइहैं, फिलइहैं कहत रहय वहाँ, मैं सुनत रहेंव, हाँ, बस। हाँ, मिलथे कथे, ते मिलइहैं कहि देबो, देखे जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ मंत्री जी घलोक बताइस हे, सादरी भाषा चलथे महाराज जी, आए हन त। अउ सादरी भाषा के ज्यादा चलन हे, ते छत्तीसगढ़ी तइसे बोलथे, तो कृपा होही मालिक के दया, नयापना कही तो चलत हे दे, समझत हव नी? हाँ, समझ आथे, नी समझहू तेला उतरहू तहन पूछहू, ये दे काय कही। अब वो बता देबो नहीं का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कई ठन छत्तीसगढ़ी भाषा उटपुटांग भाषा हे। हाँ, कई ठन लोग बोलबे ना तो आदमी नी समझे धरे। हाँ, अब हमर बर वो इजी हे छत्तीसगढ़ी ता, वह ये नी बोले सकिस बागेश्वर ह। मोला बला रिहिस हे, रायपुर में आ रिहिस कथा म त। अब बागेश्वर जी कर गेन, त छत्तीसगढ़ी भाव, छत्तीसगढ़ी में बोलथन बबा। अब चलो, अब कथा सुनिस, 10 मिनट बर बोले रिहिस हे, 45 मिनट झेल देंव मैं। क्या बात है सर, क्या बात है सर। वो तो भुला गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ छत्तीसगढ़ी में त हमन ह पति ल घर वाला कहि देथन। हव, अब वो छत्तीसगढ़ी में बोलत हों कि वो डायरेक्ट बोल दिस। त फेर फोन लगाइस, का कथे गा कथे, त घर वाला कथे गा, छत्तीसगढ़ी में केहेन। वो डायरेक्ट बोल दिस, वो उटपुटांग हो जाथे वो। कई ठन छत्तीसगढ़ी भाषा ह उटपुटांग हे, ओला सबो जगह उपयोग नहीं किए जा सके। हाँ, ओकर लिए भी पर्यायवाची बोलना पड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ छत्तीसगढ़ी में इसने बोलथे, कहीं बोल पारिस, बका गे जनता। कइसे करबो? फेर बोलिस, फोन करिस, कइसे कथे एला? कथे, एला अइसे कथे महाराज, तब बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त भई, हमन मातृभाषा छत्तीसगढ़ में जियत हन, तो छत्तीसगढ़ी भाषा बोलना घलोक जरूरी हे। उड़ीसा ल ही ते उड़िया बोलही, महाराष्ट्र ल ही ते मराठी बोलही, त तमिल आही ते तमिल बोलही, त भई हमन छत्तीसगढ़ में हन त छत्तीसगढ़ी बोलन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जहाँ भी कथा होथे, चाहे मैं महाराष्ट्र जांव, ते उड़ीसा जांव, ते मध्य प्रदेश जांव, अब मैं बोलहूँ ना छत्तीसगढ़ी में, अउ तोला हमन सुनथन भैया, त हमरो ला सुनव तुमन। ये, अब ओकरे बर तोला बलाए हन गा कहे त, अभी नागपुर जाबो, डिप्टी सिग्नल छत्तीसगढ़िया मन उहाँ पूरा कॉलोनी बना डारे। अभी 7 दिन के शिव पुराण हे, उहचे ल आबो, होली तिहार मानबो। हाँ, अब जनवरी फरवरी में तो दोनों मध्य प्रदेश अउ महाराष्ट्र में हे। महाराष्ट्र का हे? रुक्मणी माता के मइके महाराष्ट्र हे। अभी छत्तीसगढ़ हे कौशल्या माता के मइके। इहिचे ल गे रिहिसे कौशल्या दई हे। छत्तीसगढ़ ले हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, छत्तीसगढ़िया। हाँ, अउ एकरे सेती राम ला हमन भांचा कथन। हमर दीदी कौशल्या त ओकर बेटा ल भांचा तो कबो का? राम ला भई, अउ कृष्ण ल भांचा कबे त कंस बन जाबे। तोर मर्डर हो जाही, भोरहा मत रबे। कहाँ भांचा राम कहि कथन, कहाँ भांचा कृष्ण कहि कबे, अउ कहाँ भांचा कन्हैया कबे, समझ जा तोर मर्डर होही, ते नी बांचत दे। कंस बन जाबे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त रामेच भांचा हे दादा। हाँ, छत्तीसगढ़िया मन की। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात। सीता राम राम राम, राजा राम राम राम। माता पिता ल जेल खाना में डार दी अउ हाँ, बहिनी अउ बहिनी दमांद ला घलोक जेल खाना में डार दे। समय बीते लग गे, हाँ, तो गर्भवती हो गे देवकी माता, अउ गर्भ अइसना पुत्र पैदा ली, तो पुत्र ला दे देवकी, मैं वचन दे हंव के पुत्र मन ला अर्पण कर दूहूं कहिके रोए लग गे गा। होते साठ लइका ल दुश्मन कर लेगथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोए लग गे। अब देवकी के हाथ से छोड़ा ली बसदेव, अब बालक ला धर के लेगे लग गे जेल खाना ल। कहाँ? कंस करा लेगथे। त रोए लग गे, मेरे राज दुलारे आजा, मेरे प्राण आधारे आजा। देवकी अउ बसदेव के आंख में आंसू। आंसू हे, लइका ल धर के कंस कर लेगत हे। दरबार लगे हे, नेगी जोगी पांड़े प्रधान सब बइठे हे, अउ कंस घलोक बइठे रहा। लइका ल धर के बसदेव अइस ना, तो चाणूर हाँसे लग गे, महाराज, बसदेव एक बालक लेकर आ रहा है। हाँ, देखी, तब तो कंस के मन में दया आ गे। कहे लगे, बसदेव, ते सत्यवादी हा, अपन लइका ल सौंप दूहूं कहे ते होते साठ लइका ल मोर कर धर के आ गे। हाँ, त मोला आठवां पुत्र से शंका हे जी, आठवां पुत्र से मोला डर हे। ये तो पहला पुत्र हे तोर, ले, ले, ले जा, भांचा ल जा। ये भांचा ल लेके जा। हाँ, मोला आठवां पुत्र होही, तेला लान के देबे। अइसे कही तो बसदेव खुश हो गे रे, एकरो मन में दया हे। कम से कम ये पुत्र ल वापस तो लेके जा कहाथे, पुत्र ल धर के वापस आइस ना। हाँ, जइसे जेल खाना में प्रवेश करिस हे, त तो देवकी कथे, महाराज, पुत्र ल लेके आ गेव? कथे, मैं जतका कठोर हे कहात रहेंव कंस ल, वो ओतका नइ हे। आठवां पुत्र ल लानबे कहिके वापस कर दिस हे लइका ल। अब एला लेके आत हंव मैं, हाँ। अइसे कहिस, प्रभु, मोर सन विवाह करे त आप ला दुखे भोगे लागिस, हे नी? आप राजा हो, लेकिन यहाँ मोर सेती आप ला जेल खाना में कैदी के बरोबर जीवन बिताना पड़त हे। रूखा सूखा खा के जीवन बितात हन अउ दुख के आंसू रोत हन महाराज। कहे लगे देवकी, हाँ, तोर संग मोर विवाह होए ते सौभाग्य हे। नारी बिना पुरुष अधूरा हे अउ पुरुष बिना नारी अधूरा हे। दुख अउ सुख ला हमला भोगना च पड़ही। ओकरे बर तो जोड़ी जांगर बने हे, सात जनम के रिश्ता बने हे, ता, हे नी? सात जनम के रिश्ता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति अउ पत्नी, अब तो गोठ बात बदल गे गा। पहिली पत्नी, हाँ, देवी कहाय, अउ पति ला स्वामी कहाय, प्राणनाथ, देवता के बरोबर सम्मान करे। अब गोठ बात ह बदल गे। पहिली पति, प्राणनाथ, स्वामी, अइसे कहाय। अब गोठ बदल गे। नावा नेवन्निन शादी हो कहाथे ते मन कइसे गोठियाथे? अब मुड़ी ला डोला पथरा हो, तुमन नइ आए हो का? कइसे? त नावा नेवन्नी नहीं ते कइसे कही? ये जी, अइसे कहात रथे। नावा नेवन्नी नहीं छोकरी ते पति ला, ये जी, वो टूरा कहीं बूता करत रहिथे, आ जाही दौड़त। काय जी कही, काबर वो तो जी पर गे। ये जी तहन काय जी, पहला नंबर के गोठ। उहाँ ले एको झन लोग लइका आगे ना, त गोठ बदल गे। नावा नेवन्नी हे दुई दुआ त ये जी काय जी। उहाँ ले एको झन लइका आगे त गुड्डू के पापा, गुड्डू के मम्मी, ये दूसरा गोठ। हाँ, उहाँ लोग लइका को कनी बाढ़ गे। हाँ, त पहला में ये जी, काय जी, दूसरा में गुड्डू के पापा, गुड्डू के मम्मी, लोग लइका बाढ़ गे त ये वो, काय वो, ये वो कही, काय वो कथे, तीसरा गोठ। नहीं, नहीं। अउ चौथा खतरा हे ददा। का गा? ये डोकरा कही, काय डोकरी? तोर गोठ नइ सुहाय, तोर मुंह नइ देखांव कहात। ता गा? उसने चौथा पना, ये डोकरा कही, काय डोकरी? चर्रास ले गोठियाही, डोकरी घुसिया दे। तोर कभू सुल से गोठियाय नइ आय। तोर थोथना नइ देखांव कहात या। अब एती गाना चलत हे। ता सातों जनम, तोर एके जनम में कीरा परत हे। सात जनम कहाँ सफल होही? कम से कम बानी ल त बने बना के राखव। ता, ऐ नी, भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। ये बात हे, तो पति अउ पत्नी में सम्मान रहे, ओला देवी का, ओला देवता के बरोबर समझव, तो दुख अउ सुख पता नइ लगे दादा। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ए दे, देवकी अउ बसदेव वो लइका ल गोद में राखे हे, ओतकी जुवार कंस के दरबार में नारद जी पहुंचे लग गे। तग, है नी? श्रीमन नारायण, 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 नारायण। आव, आव देव ऋषि आव। कहे लगे कंस, है नी? अब मैं सुने हंव के देवकी अउ बसदेव के पुत्र आ रही, तेला वापस कर दे। अब मोला आठवां पुत्र से अकाल हे महाराज, आकाशवाणी आठवां पुत्र ल के हे। अब पहला पुत्र ल मैं वापस कर देंव, अइसे किहिस ना, तब नारद जी हाँसे लग गे। कंस कथे, हाँसे कारण महाराज? कथे, एक ठन पट्टी अउ पेंसिल लान किहिस। अउ पट्टी पेंसिल लानिस, अउ ओमे लकीर खींचे लग गे गा। हाँ, अइसे, अइसे, आड़े तिरछे सब खींच दिस। अउ खींचिस अउ गने ल किहिस ओला, एला गन, एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, हाँ, आठवां कते हरे ए ह, हाँ, ए कर ले गन किहिस। इहाँ ल गनिस त आठवां वो बन गे, अउ एक ए बन गे, हर लकीर ला आठवां बना दिस, अउ हर लकीर ला पहला बना दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कते आठवां हे अउ कते पहला हे तेला बता। आकाशवाणी होए हे ते का के हे? आठवां पुत्र। त एती ल गनत हे, तेती ल गनत हे, धुन बीच ल गनत हे, ते जानबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हर पुत्र ला आठवां बना दिस अउ हर पुत्र ला पहला बना दिस गा। नारद जी उसने किहिस, अउ हाँसत ले चल दिस। कंस के दिमाग घूम गे, चानूर ल कथे, "ए चानूर।" "कइसे?" "वो बसदेव बालक हे, तेला पकड़ के लाव।" अइसे किहिस तब तो सैनिक मन चले लग गे गा। जाके खोलिन, देवकी माता गोद में लइका ल धर रहा, ते लइका ल झटक के मंगा लिन। हाँ, दे, ये पुत्र ल महाराज मंगात हे। तब तो देवकी अउ बसदेव दोनों रोए लग गे, "अरे, ये दुष्ट हे, एके घांव लेगे हंव, ततकी जुवार धर लेतिस। ते हमर ममता ल जगा के दुष्ट छीन के लेगत हे।" देवकी अउ बसदेव रोए लग गे, अउ बालक ल कंस कर लेगिन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये लइका लेगिन अउ धरिस ओ लइका ला, अउ सिला म पटक दिस गा। प्राण निकल गे। अइसने करते करते, हाँ, छह झन लइका के मर्डर करिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छह बालक के हत्या कर दिस ओ, बाल हत्या। हाँ, कंस हा, अब बाल हत्या करे लग गे तो सातवां गर्भवती फेर होइस। कोन हा? देवकी माता। लेकिन अचानक वो गर्भ हा अंतर्ध्यान हो गे अउ कहाँ चल दिस? रोहिणी माता के गर्भ में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो देवकी माता, हाँ, के गर्भ, हाँ, से अंतर्ध्यान होके वो कहाँ गिस हे? रोहिणी माता के गर्भ में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रोहिणी माता गर्भवती हो गे, हाँ, सातवां गर्भ, आठवां गर्भ में भगवान के अवतार होना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगले जनम में ओमन तपस्या कर रहिन हे कि भगवान ला पुत्र रूप में पाए बर। देवकी अउ बसदेव, ये ब्राह्मण अउ ब्राह्मणी रहिन दोनों, अउ तपस्या कर रहिन हे, तब भगवान के, हाँ, पदार्पण होत हे ओकर गर्भ में भई। हाँ, देवकी अउ बसदेव अगले जनम के ब्राह्मण अउ ब्राह्मणी, जे भगवान ला पाए बर तपस्या करे रहिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोए लग गे देवकी अउ बसदेव। हाँ, प्रभु के लीला, छह झन पुत्र बीत गे, एक झन गर्भपात होइस ते उहाँ चल दिस, हे नी? उही गर्भ अंतर्ध्यान होके रोहिणी माता के गर्भ में सातवां हे। अब उही रोहिणी माता के गर्भ से जनम लिस बुधवार के दिन, तब ओकर बलभद्र नाम पड़िस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोहिणी माता के गर्भ से जनम ले ये, हे नी? अब आठवां गर्भ में भगवान के अवतार होना हे। समय बीते लग गे, अउ समय बीते लग गे तब भादो के दिन हे, हाँ, घिटकी अंधियारी रात के जवानी के दिन हे। जब राम जनम होइस ना, त दिन में जनम लिस 12 बजे, नवमी तिथि, हे नी, मधुमास पुनीता, अउ नवमी तिथि मध्य मास पुनीता, शुक्ल पक्ष अभिजीत हरि प्रीता, हाँ, मध्य दिवस न शीत न घामा, 12 बजे के बेरा राम के जनम होइस हे, त दिन मान जनम लिस, त रात ह चल दिस। मैं तोर का बिगाड़े रहा गा, रात के जनम ले रहते ते मोरो पावर बढ़ जाए रहतिस। ते दिन मान जनम ले दे, अइसे किहिस ना। अउ सूर्य, हाँ, दिन में उदय रथे सूर्य, त सूर्य कुल में जनम ले, चंद्र चल दिस। हे नी, रात के जनम ले रहते ते चंद्र हुए रहते, मोरो पावर बढ़तिस महाराज। कथे ले मोर करा आहे तो तुम्हार मनोकामना पूर्ण करहूं, हे नी? अब वो अंधियार ल कथे, तोर जवानी कते दिन रथे रे, घिटकी अंधियार कते दिन रथे? कथे भादो म अष्टमी के दिन मोर जवानी रथे महाराज, अउ घिटकी अंधियारी वो दिन सही अंधियार अउ कभू नहीं रहा, अउ ओकर बाद में बुढ़ात जाथंव, अंधियार कम होत जाथे। ले उही दिन 12 बजे रात के मैं जनम लुहूं, हे नी? अउ चंद्र ल कहे लग गे के आए हस ना, त अभी नामकरण होही राम, तेकरो सन में चंद्र जुड़ही, हे नी? अउ द्वापर में घलोक जनम लुहूं, तेकरो सन में तोर नाम जुड़ जाही। अब तोर जी जुड़ाइस? अब हाँ प्रभु, ये अंधियार ला वरदान दे, त भादो के अष्टमी के दिन अंधियार के जवानी अवस्था रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।